अस्सलामुअलैकुम दोस्तों, कैसे हो? उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। अल्लाह ताला हम सब को सेहत व सलामत रखें। कुर्बानी फजीलत आज वीडियो क्लिप पार्ट 2 वीडियो क्लिप बोझने ब्रो ये गुजारिश 88 यानी कि 80% वीडियो क्लिप विशन और सब्सक्राइब करन के सपोर्ट दियो ताकि अस बनो ज़्यादा वीडियो तह तक वातन अम हौसला अफजाई गसान 80% वुशान तम कर सब्सक्राइब क्योंकि अम खुशी वुशन वल चाहन वल। बहरहाल पार्ट 2 कुर्बानी फजीलत क्या ये कुर्बान करान कुर्बान चारवेस में गो हलाल ब्या गो हराम। कुर्बान चारो यह अम हलाल खमुत घास थोप तो हलाल यह फलमट तहन हलाल अन कहाँ रकावट गसान कबूल गसनस मज यानी कि यह कबूल ही कबूल। ब्या जानवर गो चूर खोनमुत फलमोट तो चूर हंद घास थोप तो चूर हंद बेकिस तकलीफ दिवान और पन्निस चारवे कुर्बान चारवेस अमिस खानावन और अत गारंटी कह अत मुतलिक वन बह तुम वाक़या एक बुजुर्ग लिखमस किताब मज मे हसा वोत अक दो ख्याल बह कर कुर्बान फैमिली मज वोतस ख्याल बह कर कुर्बान। बहरहाल युथु आराम त्रोन ख्वाबस मज वुशान जानवर नापाकी खेवन और यह गो बेदार उनस खुदा क्या दलील यह वोत सबे बह क्या वुशान ये जानवर नापाकी खेवन। बहरहाल अम ब्रो ओनमुत जानवर अम गर थोमुत अम सला यमिस नश मे ओन क्या था दलील अम हलाल खोमुत कह अम तुल जानवर निवन वापस अम वोन अमिस गर वलिस मे हसा वुच इत पे ख्वाब बह हसा निमुन यह जानवर कह। बहरहाल इस गर वोल अम वोनस हकीकत अम कुन सातन और योर खोमुत। बहरहाल अम वोन बेकि जाए ब्या जानवर ख्वाब बे वुशान यह खेवान नापाकी खेवान यह गो बे अम तुल जानवर बे उस कुर्बानस खतर आयन अम न्यू गर वलिस बे वापस तुहद जानवर इसमें न्यू कुर्बान करने खतर यह हसा वुच मे इत पे नापाकी खेवान वनस क्या वन यह हसा वुच मे ख्वाबस मज बह हसा कर कुर्बान कह वनस दलील क्या वनस शायद तुम हराम गजा दितमुत। बहरहाल अम गर फैमिली वन यह हसा खेवान अमो तो कर एक्सेप्ट। त्रेम जानवर ओन अम वुच बे ये ख्वाब बे न्यून यह गर अमिस गर वलिस बे वापस। बहरहाल अम गर वल तो एक्सेप्ट अम वोन खुदाई वह क्या कर बह अम कर फैमिली मजन वोन बान जानवर बान चारवे और तमिस बच्चे जई और अमिस दिम बह हलाल खोन चोन घास सारे कि दिम बह हलाल और बह कर ये कुर्बान और बेक्सिस पे गारंटी कह। बहरहाल अम त्रो आरामस मज वुशान यह पन्निस मकानस पोशी पोश खुशबू ही खुशबू यह गो बेदार वनस खुदाया वन कर मे नियत येतस अत मुतलिक और मे यह माजरी वुशान। बहरहाल वनो गर्ज मे यह अम तुर यह फिक्री अड़ हराम गजा खेना चारवायन यम कुर्बान पत कनान और यह गि आसन कह तुम वुशान मार्केटन मज तीर या पचमो अड़न जमींदारन नुकसान कोरमुत या चारवे नुकसान कोरमुत पे ये दिवान कुर्बान पे वन मे हसा कर कुर्बान शायद कबूल कबूल कत हालत गह खेनोत चे हराम यह कत हालत गह कबूल। कुर्बान अजमत फरमो जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज माशरस मज यम सात सफर कुन जाए गसान सफर करने गोड सवार इंतजाम करान गुर सुन इंतजाम करान तोत वातन या करान इंतजाम गाड़ हुंद फलन जायन किलोमीटर हाथ 2 हाथ गसन और बे खेन चनुक इंतजाम करान रोज माशरस में यम जनती जनतस कुन रवान गस और अमिस सवार हज तो जरूरत और बे अमिस खेन चन तो जरूरत। रबी कायनात फरमाय अन सह जानवर इस कुर्बान कोर पता अमिस शख्स जनतीस ब्रो खन खस यमिस पे और नेर सच जनतस कुन रवान।
یس غذائی تیاری یس امس صدقہ فطر دیتمت اور ام بدلو انو سا امیک معاوضہ جنت نعمت اور یہ گئی جنتس تیت یہ نعمت کھوان کھوان یہ فرمو جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم بیش امس قربان کرن ولس واریاہ نیکی میلان امیک شمار کت پہ ہکو کرت انداز کت پہ ہکو کرت فرمو جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اس قربان جانورس وال آسان چھ جت آسان وال آسان چھ یوتہ وال ات ہکو نا شمار کرت کی یوتہ نیکی میلان قربان کرن ولس تھی کرو پانے قیاس اس جنتس من سویر بنہ جانور سہ گھہ حرام کھن کی سہ گھہ حلال کھن تو وچھو پاکستانس من واریاہ تم جانور یم دویمس تویمس پورس پہ تریمس پورس پہ تمن تم گرے دِوان غذا اور تم حرام کھاناوان کی بیکس اِزا دِوان کی تو بہرحال رب کائنات کرن ہر کنس قربان قبول ون غرض میں یہ اس تو قربان جانور گھس آسن کنان تھی یہ گھس کم سے کم حق حلال آسن کھن وول اما گھس آسن حق حلال کھمت اور اتھ کہاں رکاوٹ بنان قبول گھنس من تہ امچ فضیلت اصل پہ فکر تر انشاء اللہ الرحمان اور یم 88% سبسکرائب کران کی بہ تھا امید تھی کرو سبسکرائب اور باقین تین تہ واتن یہ ویڈیو کلپ اور نیکسٹ ویڈیوز تین کرو انتظار السلام علیکم.